कान्हा तैं बंसरी बजा के मोला बही बनाए रे। कान्हा तैं बंसरी बजा के मोला बही बनाए रे। सुध बुध सरी चोरा के, हो, सुध बुध सरी चोरा के गजब जुलुम ढाए रे। कान्हा तैं बंसरी बजा के मोला बही बनाए रे। कान्हा तैं बंसरी बजा के। धन्यवाद। क्या बात है, बहुत ही मधुर आवाज में आप मन के जो भी प्रस्तुति सुने बर मिलिस हमन ला, हमर दर्शक मन ला। तो नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो आपके अपन चैनल मोर मितान जी। संगवारी हो, आज आप मन ला मैं ऐसे हमर छत्तीसगढ़ के कलाकार से मिलवाए बर आहूँ, हमर छत्तीसगढ़ के माटी के खुशबू ला बगराए के काम करत हे काफ़ी समय से। हमर बीच में है हमर छत्तीसगढ़ के लोक गायिका, सुगम गायिका, गीतकार डॉक्टर मणि मेखला शुक्ला जी हे। ओखर सन हमन गोठ बात करबो, चर्चा करबो, लोक संगीत के चर्चा करबो, सुगम संगीत के चर्चा करबो और भी बहुत कुछ जो है हमर छत्तीसगढ़ी कला संगीत के बारे में गोठ बात करबो और जाने के कोशिश करबो कि इंखर मन के जो है छत्तीसगढ़ी कला संगीत में आए के, कैसे इंखर मन के आए के जो है शुरुआत होइस हे और काखर माध्यम से आए, बहुत कुछ ऐसे जो है हमर छत्तीसगढ़ी और कला संगीत के बारे में भी ऐसे जानकारी हम प्राप्त करे के कोशिश करबो, आप मन ला भी सुनाए के कोशिश करबो डॉक्टर मणि मेखला शुक्ला जी के माध्यम से। तो मैम, आपके बहुत बहुत स्वागत है मोर मितान चैनल में। जी। आप मन हमर दर्शक मन ला बताओ मैम कि आपके जो ये संगीत के क्षेत्र में कैसे रुचि होइस आपके? बचपन से रुचि रहिस हे, जैसे रुचि ला मैं लेके पैदा होए हूँ, जी। वैसने मोर रुचि रहिस हे। और फिर घर में भी सब गीत संगीत में रुचि रखत रहिन हे, गाना बजाना करना। और मोर पिताजी जो है वो बहुत प्रोत्साहन देवय ये चीज़ मा कि सीखो बेटा, आप मन ला आगे बढ़े बर हे। तो मैं सीखत गेंव और ये मोर हॉबी है और एला मैं आगे बढ़ावत गेंव। और ये मोला प्रोत्साहन मिलत गइस हे घर से। और फिर स्वस्फूर्त मैंने नवदुर्गा अकादमी खोले रहेंव भाटापारा में, जेमा सब उस क्षेत्र के कलाकार मन जुड़े रहिन। ओखर बाद में और आगे के पढ़ाई करत गेंव और अभी भिलाई कल्याण कॉलेज में राजनीति शास्त्र के प्रोफेसर के पद में कार्यरत हूँ। और साथ ही साथ मैं कला समागम संस्था ला रजिस्टर करवाए हूँ। कला समागम जेखर मोर एक ये कंसेप्ट हवय कि जैसे साधु मन के पूरा समागम होथे, वैसे कला समागम में कलाकार मन के समागम होए, चाहे वो नृत्य क्षेत्र से जुड़े हो, चाहे वो वाद्य यंत्र क्षेत्र से जुड़े हो, चाहे गीत क्षेत्र से जुड़े हो, चाहे गायन क्षेत्र से जुड़े, सब प्रकार के कलाकार मन ला मंच देना। तो ये मोर उद्देश्य है। हालांकि हमारे पास संसाधन की अभी कमी है, तो हम ये कार्यक्रम साल में एक बार करथन, कोई भी पर्व, तीज त्योहार के समय में, अउ कलाकार मन ला जोड़े के प्रयास करथन, उमन ला मंच दे के प्रयास करथन। जी, जी। तो मैम, आपके जो ये कला संगीत में जैसे आपके आना होइस हे, तो आपके जो उम्र कतना रहिस होही जब ये शुरुआत करे हो आप मन हा? मैं तो बचपन से, बस दूसरी कक्षा से विशेषकर मैं गीत रचना करने लगे रहे हूँ। छत्तीसगढ़ी में। जी। मैं करने लगे रहे हूँ। अउ हमन फिर ओमा नृत्य वगैरह करन, गीत बनावन, नृत्य करन। अउ मोर समूह भी जो है, मित्र मंडली भी वैसने गीत संगीत वाले रुचि वाले रहिस हे। तनवीर सुल्ताना अउ मधुलिका, नम्रता, ये अउ विशेषकर तनवीर सुल्ताना ला जो है बहुत गीत संगीत में रुचि रहिस, तो मोला संगवारी भी वैसे मिल गए। आजकल वो काकीनाडा में है। तो हमन खुद स्कूल छूटने के बाद में हमन मंच, कई मन खेलथे लइका मन, तो हमन मंच बनाकर ओमा प्रदर्शन करन, गीत ला जोड़ जोड़ के बनावन, नृत्य करन। इस प्रकार से हमर ये कला यात्रा आगे बढ़ते गइस हे। सबले पहली गाना आपके कौन से रहिस इसमें? झाड़ू बुहारू रे श्याम। अच्छा, तो वो दूसरी कक्षा के। दूसरी कक्षा पढ़त हो, वो समय ये गाना के आप रचना करे रहो पहली? जी। जी, जी। तो एखर ये जो आप कहत हो, एखर कैसेट वगैरह भी आए है कि? कैसेट आए ना, हमर मन के परसा के फूल, जी। अउ मिट्टी के सेवा, सुर क्षेत्र भाग 1, सुर क्षेत्र भाग 2, ये हमर हे। अउ पुस्तक भी आए हे, जेमा पूरा गीत के रचना के प्रकाशित होए हे वैभव प्रकाशन से। अउ एखर पहिले भी हम जब नवदुर्गा कला अकादमी बनाए रहिन भाटापारा में, वहाँ पर ऋतुरंग नृत्य पर आधारित वीडियो फिल्म रहिस हे। ओखर पहिले ऋतु बहार करके बारामासी ऋतु गीत के हमन कैसेट बनाए रहेन। उस समय रील वाले कैसेट चलत रहिस हे। अउ राष्ट्र प्रेम के गीत, अउ बहुत सारे गीत रचना के कैसेट वगैरह बनाए रहेन, अब तो सिरा गे। जी। फिर ओखर बाद ये परसा के फूल वगैरह बनाइन। तो मतलब ये परसा के फूल आप जब बनाए हो, तेमे पूरा मतलब कैसे टाइप के गीत संगीत के समावेश हे एमे? पूरा बारहमासी ऋतु गीत हवे। अउ चैत, बैसाख, जेठ, आषाढ़, जस गीत वगैरह हवे, ददरिया हवे, अउ हमर क्षेत्र के से संबंधित गीत हवे। ऐसे मिले जुले गीत ला हमन ओमा संजोए के प्रयास करे हन। अउ ओमा ये विशेषता है कि भिलाई के जितना प्रसिद्ध कलाकार है, जी। ओमन ओमा गायकी दीन अपन, और संगीत भी दे हे, और बहुत सारे कलाकार मन जुड़े रहिन हे, और सब झन जैसे अफजा रहमान, सोनाली चक्रवर्ती, अउ हाँ, कल्याण कॉलेज के विद्यार्थी लइका मन, भिलाई के अभिजीत मुखर्जी, जी, जी। जो कि बहुत प्रसिद्ध शास्त्रीय गायक है, ओला 11 नेशनल अवार्ड मिले हे। तेन भी एमा अपन आवाज दीन हे हमर सीडी मा। तो ये हमारे बर बहुत महत्वपूर्ण कार्य रहिस हे और मोला बहुत अच्छा लगथे ओला सोच के कि हमन ये कार्य ला करे हन। अउ ये ईश्वर से प्रार्थना करथन कि ये हमारी कला यात्रा आगे भी बढ़ते रहे। जी। अउ आप जैसे संग्रहकर्ता मन भी इतिहास के पन्ने में, जी। आप मन के नाम लिखे जाही, दिलीप कुमार के, दिलीप कुमार देवांगन के, जो इतिहास के पन्ने में जो छिप गए हैं कलाकार, जो अब ओझल हो गए हैं, उनको फिर से उभारने का प्रयास आप मन करत हो, ये बहुत बड़े बात है, बहुत महत्वपूर्ण कार्य है। एकर बर आप ला मैं बधाई देत हूँ कि जितने भी छिपे कलाकार हैं या प्रसिद्ध कलाकार जो एक हाशिए में चले गए हैं, इमन के वीडियो वगैरह भी आज उपलब्ध नहीं, लेकिन आप मन के माध्यम से, दिलीप कुमार देवांगन के माध्यम से ये हमन ला ये उपलब्ध होवत जावत हे और ये छत्तीसगढ़ ला उपलब्ध होही और आगे भी ये सुरक्षित रही और अविस्मरणीय रही कि आप मन ये काम करे हो और पुराने कलाकार मन ला भी नई पीढ़ी जान सकही। ये मोला बहुत खुशी होथे ये सब सोच के और आप ला बधाई देत हूँ गाड़ा गाड़ा एखर बर। जी मैम, तो ये आप के ये जो शुरुआत करे हो आप गाए के या ये गीत लिखे के, तो का आप ला कोई एखर ट्रेनिंग दे हे शिक्षा, मतलब कि आप एक शिक्षा ले हो एखर, कैसन टाइप के एखर हो है, एखर बारे में कुछ कहना चाहो? वैसे तो मैं लोक संगीत के शिक्षा ले हूँ इंदिरा कला खैरागढ़ संगीत विश्वविद्यालय से, लेकिन मैं जो गीत रचता हूँ वो स्वस्फूर्त रचता हूँ, मोला कोई ओला नहीं सिखाए है। मोला गीत के बोल अपन आप सूझथे और धुन भी अपन आप मोर मन मस्तिष्क में आथे, तेन ला मैं लिख देता हूँ। जी। ये मोर प्रयास रहिथे। घर वाला मन के सपोर्ट कैसे टाइप के मिले आप ला? घर वाले के सपोर्ट बहुत रहिथे, ओमन हमेशा मोला आर्थिक सामाजिक दृष्टि से हमेशा आगे बढ़ाए के कोशिश करथे, प्रोत्साहन देथे कि नहीं, अच्छा करत हो, आगे अउ एला करो और एला बढ़ाओ, क्योंकि बड़े बड़े कलाकार हैं, मैं तो छोटे से हस्ती हूँ। ये आप मन के बड़प्पन है कि मोला आप मन ये चैनल में मोर इंटरव्यू लेवत हो, लेकिन एक से एक बड़े कलाकार हैं। और मोर घर वाले मन के प्रयास कर रहिथे कि मैं और उत्कृष्ट कार्य करत जाऊँ अपन क्षेत्र में। ये ओमन के प्रयास रहिथे कि और अपन कला ला बढ़ावत जाऊँ और अभ्यास करऊँ। जी मैम, तो आप जैसे गाना गाथव, कैसेट भी आपके रिलीज हो चुके हैं, काफ़ी सारा रिलीज हो चुके हैं, हिंदी भी और छत्तीसगढ़ी में भी। तो आपके मन में कभी ऐसे ख्याल आइस कि नहीं, ऐसे आइस हे कि नहीं, जैसे कोई सांस्कृतिक आपला मंच बनान, सांस्कृतिक संस्था खोलन, ओखर माध्यम से हम लोगन के बीच में जावन, ऐसे टाइप के कुछ? मन तो बहुत रहिस हे और मैं नवदुर्गा कला अकादमी सर्वप्रथम बनाए रहे हूँ। और जेमा विभिन्न कला के समायोजन रहिस हे, अभी भी कला समागम बनाए हूँ। और मंच तो ऐसे है कि हमन कलाकार मन ला मंच देथन, स्टेज प्रोग्राम वगैरह साल में एक बार करथन। और महाविद्यालय के भी सांस्कृतिक प्रभारी मोला ही बनाथे, तो ओकर माध्यम से लइका मन ला मंच दे के प्रयास करथौं। लेकिन मोला बचपन से रहिस कि मैं पूरा ये क्षेत्र में जाऊँ, पूरा मंची कार्यक्रम दऊँ और कलाकार ही बनऊँ। तो वो तो हवय, लेकिन साइड में मोर अब ये पढ़ाई लिखाई के भी बूता भी है, पढ़ाथौं मैं। तो मोर रुचि रहिस हे कि पूर्ण रूप से मैं संगीत में समर्पित हो जाऊं। लेकिन मोर पिताजी के कहना रहिस हे, साइड बाय साइड हॉबी है, चलने दो। संगीत वाले मन ला नौकरी वगैरह नहीं मिले, थोड़ा सा आर्थिक कष्ट से गुजरे बर पड़थे। तो वो मन मोला फिर राजनीति शास्त्र में एमए करे हूँ मैं, पीएचडी भी ओमा करे हूँ। फिर ओकर कारण प्रोफेसर पद में आ गए हूँ, सहायक प्राध्यापक के पद पर कार्यरत हूँ कल्याण कॉलेज में। आगे के जीवन ला मैं लेकिन संगीत में ही समर्पित करना चाहूँ। जी, तो आपके बचपन कहाँ बीते हे और आपके शिक्षा कहाँ तक होए हे मैम? मोर बचपन भाटापारा में बीते हे, भाटापारा बलौदाबाजार जिला में। अउ मोर शिक्षा एमए राजनीति, पीएचडी राजनीति शास्त्र, बीजेएमसी करे हूँ, बीएड करे हूँ, एमएड करे हूँ, अउ एमफिल करे हूँ। अउ लोक संगीत में हे मोर डिग्री, अउ प्रयाग विश्वविद्यालय से संगीत विशारद करे हूँ। इंदिरा कला संगीत विश्वविद्यालय खैरागढ़ से लोक संगीत के डिग्री ले हूँ। जी, जी। हम सुने हन मैम कि आप के शास्त्रीय संगीत में भी रुचि हे थोड़ा बहुत, तो ओखर बारे में कुछ कहना चाहू आप? मोर रुचि हे सीखे में, पर उतना उत्कृष्ट मैं नहीं गा सकूँ। बस मैं ओमा सीख के, क्योंकि ओमा गला तैयार होथे, बहुत बड़ा अभ्यास हे। जी। जैसे एक प्रकार के योगा अभ्यास हे, जो शास्त्रीय संगीत हे, वो योगा अभ्यास ही हे, जेमा गला तैयार होथे। और अलग-अलग प्रहर में गाए के राग अलग-अलग होथे, गायन समय अलग होथे, तो बहुत वैज्ञानिक हे। तो ये सब हे, जैसे प्राचीन काल में दीप राग गावत रहिन हे, तो दीपक जल उठत रहिस हे। और ये अलग-अलग राग हे, ओखर के भौतिक विज्ञान से संबंधित रहिस कि आवाज के फ्रीक्वेंसी जब सामने वाले के फ्रीक्वेंसी से मिलथे, आवृत्ति से मिलथे, तो वो चीज उत्पन्न हो जात रहिस हे। तो बहुत वैज्ञानिक हे शास्त्रीय संगीत। मोर तो आगे आने वाले पीढ़ी से यही निवेदन हे। और आप सब ला मैं यही कहना चाहूँ कि शास्त्रीय संगीत के जरूरी हे अध्ययन करना और ओला सीखना, ओला थोड़ा परिमार्जित करना, ताकि वो हमारे जो भारत की विद्या है, वो अक्षुण्ण रूप से बने रहे और कला के विकास होते रहे। साथ ही साथ हमला ये भी हमार महती कर्तव्य बनथे कि हम लोक संगीत के मौलिक स्वरूप ला बनाए रखन, ओला भी नष्ट नहीं होन देवन, क्योंकि जितना भी सिनेमा में अउ आजकल फिल्म मन म संगीत आवत हे, वो लोक संगीत ला तोड़ मरोड़ के, मौलिक रूप ला, ओमा पाश्चात्य के प्रयोग करके जो प्रस्तुति होवत हे, ओमा हमार जो मौलिक स्वरूप हे लोक संगीत के, जी। वो नष्ट होवत जावत हे, जबकि लोक संगीत हमार गुरु हे और सबसे प्रारंभिक संगीत लोक संगीत हे। पूरे संगीत के इजाद ओखरे से होए हे, तो ओला बचाए भी रखना हे, ओमा भी रुचि रखें और पुराने गीतकार, पुराने कलाकार मन ला सुनें और ओखर आनंद उठाएं, ओखर लाभ उठाएं, ओखर ज्ञान के। ये मोर आशा है नई पीढ़ी से। जी मैम, ये एक आध ठो हमर दर्शक मन ला एक आध ठो आपके लोकगीत सुना देते तो बढ़िया। भाटापारा के बाजार ले चल, ले चल बलौदा बाजार। नइ भावे मोला कुंदरू मुनगा, नइ भावे आमा अथान। भाटापारा के बाजार ले चल, ले चल बलौदा बाजार। नइ भावे मोला कुंदरू मुनगा, नइ भावे आमा अथान। क्या बात है, वाकई में आपके अंदर कहे जाए तो माँ सरस्वती के साक्षात आपके पास, आपके अंदर में विराजमान है। आपके स्वर वाकई में काफ़ी सुरीला है मैम। और आप कहात हो कि भाटापारा के बाजार ले चल मोला, ले चल बलौदा बाजार, नइ भावे कुंदरू करेला और मुनगा नइ भावे, तो सही में मैम ला कौन सा सब्जी भाथे? यहाँ छत्तीसगढ़ मा भाजी सब्जी के भी बहुत गीत गाए गे हे। चना के दाल कुंदरू गजब मिठाथे, बिच्छल कोचई, तो ऐसे 52 प्रकार से भी ज्यादा प्रकार के भाजी होही, जेकर औषधि विज्ञान में बहुत महत्व माने जाथे और हमर छत्तीसगढ़ में पाए जाथे और खाए के भी प्रचलन हवे, प्रथा हवे। तो बहुत वैज्ञानिक है यहाँ के संस्कृति में, वैज्ञानिकता रचे बसे है छत्तीसगढ़ के संस्कृति में। काबर कि एक एक सब्जी भाजी ला आप मन उठा के देखू तो फिर ओखर बहुत वैज्ञानिक महत्व है। औषधि हवय सब झन, औषधि गुण लेके हवय सब साग भाजी मन। तो मोला तो सभी भाजी सब्जी अच्छा लगथे मोला। अच्छा जी। चुनचुनिया कांदा, जी, जी। बिच्छल कोचई, जी। ये सब बहुत अच्छा लगथे मोला। तो ये आपके ये जो संगीत के क्षेत्र में गुरु कोन ला मानथो मैम? संगीत के क्षेत्र में माँ सरस्वती ला सर्वप्रथम मैं गुरु मानथों। ओखर बाद मोला जेन जेन सिखाए, कोटा फाट मास्टर साहब, जी। अउ दिलीप दास मानिकपुरी सर हे, इंद्रनील हे, अभिजीत हे, ये मन ला मैं गुरु मानथों। जी। कमला देवी संगीत विद्यालय के पुराने प्राचार्य मन रहिन हे, अरुण कुमार सेन, अनीता सेन, ओमन ला भी मैं गुरु मानथों। ये। जी। मैम, आपके जो है छत्तीसगढ़ी में तो गीत संगीत आपके कैसेट भी आ चुके हैं काफ़ी, हिंदी में भी आप मन के कैसेट आए हैं। हिंदी में। ओखर बारे में कुछ कहना चाहो? हिंदी में मैं ज़्यादातर प्रभु वंदना के ऊपर रचे हूँ। ओला कोई भी धर्म, कोई भी समाज के मन गा सकथे। प्रभु के वंदना है ओमा। और राष्ट्र प्रेम के गीत हवय, जेन शहीद मन ला और देशभक्त मन ला समर्पित हे वो गीत मन, तो अइसने गीत रचना ला मैं करे हूँ। जी, एक आध ठो हमर देशभक्ति गीत अगर दर्शक मन के बीच में प्रस्तुत कर देते ना। जी, मैं करत हूँ। मिट्टी की सेवा करते जीवन बीता, हमने भारत तुमसे ये क्या सीखा, क्या सीखा? मिट्टी की सेवा करते जीवन बीता, हमने भारत तुमसे ये क्या सीखा, क्या सीखा? जीवन दान से, तप और ध्यान से, जीवन दान से, तप और ध्यान से, जीवन दान दे देश की आन पे, देश के खातिर लहू देना ये तुमसे सीखा है। मिट्टी की सेवा करते जीवन बीता, हमने भारत तुमसे क्या सीखा, क्या सीखा? मिट्टी की सेवा करते जीवन बीता, हमने भारत तुमसे क्या सीखा, क्या सीखा? क्या बात है मैम। मैम, आपके ये, आप बहुत सारा जो गीत के जो है रचना भी आप कर चुके हो। कर चुके हैं। दिमाग में कैसे टाइप के ये ख्याल आथे मैम कि गीत संगीत जब आप कोई चीज के, कोई गीत के जैसे रचना करत हो, तो कैसे टाइप के एखर ख्याल आथे? मोला जैसे मैं टहलत रहिथों या कहीं बैठे रहिथों, तो अचानक मोला अपन आप गीत के बोल सूझथे, जैसे कि मैं प्रभु के वंदना करत हूँ और कोई मोला गाना सुनावत हे, तो वो गीत ला मैं सुनथों, धुन ला दिमाग में रखथों, फिर मैं ओला अपन डायरी में लिख देथों। जी। तो ये मैं कखरो, मने कोई सीखे हुए राग से या कोई लोक संगीत से मैं ये चीज नहीं ले हूँ, ये अपन आप स्वस्फूर्त मोला होथे। जी, जी। ये आभास जो होथे। जी। प्रेरणा स्रोत कोन ला मानथो आप मन ह? प्रेरणा स्रोत तो मोर पिताजी डॉक्टर सुशील कुमार शुक्ला, जी। जो कि हमेशा मोला संगीत में प्रेरणा देवत रहिस हे कि गीत करना है, संगीत करना है, अच्छा एला आगे बढ़ाओ, बहुत अच्छा चीज है। जी। मोर पिता डॉक्टर सुशील कुमार शुक्ला प्रसिद्ध चिकित्सक रहिन हे भाटापारा क्षेत्र के। वही मोर प्रेरणा स्रोत हे। जी। आप के जो है देखा जाए तो मैम, आप सबो प्रकार के गीत संगीत आप मन के सुने बर और पढ़े बर मिलथे हमला पुस्तक के माध्यम से भी, चाहे वो छत्तीसगढ़ी लोक संगीत के बात करन, हिंदी के बात करन, वंदना के बात करन, प्रभु वंदना, देशभक्ति भी, लगातार सबो प्रकार के देखा जाए तो आप मन के जो है गीत जो है आ चुके हैं। अच्छा। कौन से में आप ला सबसे ज़्यादा, मतलब रुचि नजर आथे? मोला छत्तीसगढ़ी लोक संगीत में बहुत रुचि आथे, क्योंकि बहुत विविधता हवय। इतना विविधता पूरे देश के का विश्व के कोई लोक संगीत में नहीं है। जैसे कर्मा, सुआ, ददरिया अउ पंथी गीत हे, ये सब में बहुत विविधता हवय। जैसे कर्मा के आठ प्रकार हवय, लहकी कर्मा, झूमर कर्मा, वैसे पंथी के ताल अलग प्रकार के हे। जैसे रविंद्र संगीत हर बंगाली संगीत में अलग-अलग प्रकार के रचना करे रहिस हे, अलग-अलग प्रकार के ताल हे, वैसे छत्तीसगढ़ी लोक संगीत में सुआ है, जस है, पचरा है, पंथी है, ये सब में अलग-अलग प्रकार के ताल है, राग है, अब्बड़ विविधता ले होए है छत्तीसगढ़ी लोक संगीत। जी। एक बार मैं कवि प्रदीप के इंटरव्यू ला सुनत रहेंव, तो ओमा बोलत रहिन हे कि उत्तर प्रदेश या बाहर के क्षेत्र म लोक संगीत बहुत उत्कृष्ट है, या मध्य प्रदेश में ओतेक लोक संगीत में विविधता नहीं है। लेकिन वो समय छत्तीसगढ़ी लोक संगीत उतना प्रचार प्रसार में नहीं आए रहिस हे, अब तो बहुत काम होए लगिस हे। जी। और यहाँ के लोक संगीत ल अंतर्राष्ट्रीय स्तर पर अपन पहचान बनावत जावत हे। तो मोला छत्तीसगढ़ी लोक संगीत सबसे अच्छा लगथे, क्योंकि बहुत ज़्यादा विविधता है। अंतर्राष्ट्रीय स्तर पर एतेक विविधता कोई भी लोक संगीत में नहीं हवय। जी, आप हमर छत्तीसगढ़ में तो काफ़ी बड़े-बड़े कलाकार मन ह, मतलब, जन्म ले हे, महापुरुष मन ह, बड़े-बड़े महान कलाकार होए हे। आप पुराना समय के कौन से कलाकार आपके, मतलब, अच्छा फेवरेट मानो? मैं कलाकार ला देखे जाए तो साधना यादव जी, केदार यादव जी ला अच्छा कलाकार मानथव। किस्मत बाई देवार, जेमन चौरामा गोंदा रसिया गाइन हे, ऐसे बहुत बड़े-बड़े कलाकार हुइन। और रंगकर्मी में मैं रामचंद्र देशमुख, छत्तीसगढ़ के प्रसिद्ध रंगकर्मी बघेरा गांव के, जी। रामचंद्र देशमुख से बहुत प्रभावित रहे हूँ। क्योंकि दाऊ जी बहुत काम करे हे छत्तीसगढ़ी लोक संगीत ला बनाए रखे के, अउ ओखरे कारण आज लोक संगीत, छत्तीसगढ़ी लोक संगीत इतना ऊंचाइन पर चढ़त हे। अउ बहुत प्रयास करिन ओमन, कलाकार मन ओखर यहाँ डेरा डाले रहिन, अउ पूरा ओहर संरक्षण देवय कलाकार मन ला, अपन तरफ से फाइनेंस करय, अपन तरीके से खवावय पियावय, रियाज करवावय, ओमन ला मंच प्रदान करय। तो छत्तीसगढ़ के एक एक विधा ला खोज निकालने में कलाकार मन ला प्रोत्साहन अउ पालनकर्ता के रूप में संरक्षण दे के काम जो दाऊ जी करिन हे, वो कोई नहीं कर सके हे। एखर बाद फिर हबीब तनवीर, प्रसिद्ध रंगकर्मी रहिस, जेन छत्तीसगढ़ी लोक संगीत ला, लोक कला ला उचान पर ले गे, तो मूसल नृत्य वगैरह ओखरे ही खोज हवय। तो ये सब मन से मैं बचपन से बहुत प्रभावित रहे हूँ। पेपर मन म पढ़ों, मोर इच्छा रहे कि मैं मिलौं, लेकिन दुर्भाग्यवश ये मन से मुलाकात होए के मोला अवसर नहीं मिलिस हे। जी मैम, अभी जैसे ये जो क्षेत्र में आना चाहत हे, गायकी के जो क्षेत्र में नवा जो युवा पीढ़ी मन हा, हाँ। ओमन कैसे मतलब सीखे, काखर माध्यम से ये क्षेत्र में आए, ओखर बारे में आप का कहना चाहो? यदि गायकी के क्षेत्र में आना है और गला तैयार करना है और ओखर बात अलग है, और यदि लोक संगीत के क्षेत्र में आना है तो ओखर अलग है बात। तो लोक संगीत के क्षेत्र में यदि आना चाहते हैं और लोक गायक बनना चाहते हैं तो मन ला पुराना कलाकार मन ला सुनना चाहिए और मौलिक गीत मन ला संजो के रखना चाहिए, ओला गाए के प्रयास करना चाहिए, तब ओखर मौलिक स्वरूप हमारे आगे भी विद्यमान रही छत्तीसगढ़ी लोक कला के क्षेत्र में, और ओमन के भी अलग पहचान बनही। क्योंकि आजकल जो पाश्चात्य संगीत के प्रयोग छत्तीसगढ़ी लोक संगीत में होवत हे, वो उतना मधुर और मीठा नहीं लगे। जो एक विशुद्ध रूप से लोक संगीत के करमा सुने मा और ददरिया सुने में आनंद आथे, वो पाश्चात्य संगीत के प्रभाव में और हास्यास्पद बना के ओला जो प्रस्तुत करत हे, वो विकृत स्वरूप है। ओमा ओमन के गायकी के विकास नहीं हो पाही और न लोक कला के विकास हो पाही। और रहा सवाल गला तैयार वगैरह करना है, तो शास्त्रीय संगीत के अभ्यास भी करना चाहिए हमार छत्तीसगढ़ के कलाकार मन ला, ताकि गला अच्छे से तैयार हो सके। जी, जी। मैम, आप लगातार आप बतात रहे हो कि जैसे आप कल्याण कॉलेज में अभी प्रोफेसर हो, कल्याण कॉलेज में संस्कृति प्रकोष्ठ के आप जो भी कार्यक्रम होथे, सांस्कृतिक कार्यक्रम, ओला आप देखथव? मोला जिम्मेदारी सौंपे जाथे ओखर। जी। तो एक से एक लइका मन में भी कलाकार मिलथे मोला। जी। कोई जैसे पंथी कलाकार मिलिन, तो पंथी कलाकार मन बहुत ऊंचा ऊंचा मीनार बनाथे, बहुत अच्छा से ऊर्जा से ओमन नृत्य करथे। कई बार करमा नृत्य करने वाले लइका मन बहुत अच्छा करथे। गायकी के क्षेत्र में कई लइका मन बहुत अच्छा मिलथे, तो ऐसे लगथे कि रत्न के भंडार है हमार महाविद्यालय। जी। एक से एक कलाकार ओमा मिलथे, हमन ला दिखाई देथे। वही मोर प्रयास रहिस हे कि जब मैं परसा के फूल अउ कैसेट के प्रोजेक्ट करत रहेंव, तो यही कलाकार मन ला मैं अपन कैसेट मन म गवाए भी हूँ। जी, जी। हम सुने हन भी काफ़ी आपके जो परसा के फूल में बहुत अच्छा अच्छा गाना सुने बर मिले हे। काफ़ी नवोदित गायक मन के माध्यम से भी आप मन के भी स्वर है और ओमे बड़े बड़े जो गायक हैं, ओखर मन के भी मधुर स्वर में हमला सुने बर मिलथे। तो अभी ये जो आप अभी वर्तमान में अभी प्रोफेसर हो वहाँ के? वहाँ प्रोफेसर हूँ मैं, जी। जी, जी। तो अभी जैसे आप मन के अउ कुछ अभी मन में जो ख्वाहिश होही कि अभी मोला कुछ हासिल करना है, अभी भी ऐसे कुछ कमी आप ला नजर आथे? फिर भी मोला, हाँ, कि अभी मैं पीछे रह गए हूँ कलाकार मन ला मंच दे मा। जी। मोर प्रयास रही कि आगे कला समागम ला आगे बढ़ाऊँ और गीत रचना करूँ और अच्छे अच्छे कलाकार मन से मोर गीत लगवाऊँ और खुद भी अपन अभ्यास बढ़ावत जाऊँ, क्योंकि अभी मैं सिखैया लइका ही मानथौं अपन आप ला। जी, जी। और आगे भी मैं अपन कला ला बढ़ावत रहूँ और जितना गुरु मिलही ओखर से मैं सीखते रहूँ, ये मोर इच्छा है। जी। और छत्तीसगढ़ के कलाकार मन के संघर्ष के दौर है। अब्बड़ जो फिल्मी बाजार या कैसेट के बाजार में बहुत सारे कलाकार मन आ गए हैं। ओमा कुछ कलाकार ही है जो उत्कृष्ट श्रेणी के कलाकार हवय, लेकिन ओमन ला मंच नहीं मिल पावत हे, ओमा सही दिशा निर्देश नहीं मिल पावत हे और ओमन ला अवसर प्रदान करे वाले के जरूरत है, जो अच्छा से फिल्म बनावे, बड़े बजट के फिल्म बनावे, अच्छा से ऑडियो सीडी वगैरह बनावे, तो ओखर माध्यम से यहाँ के कलाकार मन चमक सकही। यहाँ के प्रतिभा में कमी नहीं है। मैं तो भाटापारा क्षेत्र में रहे हूँ, ग्रामीण क्षेत्र से जुड़े हुए भाटापारा के। जी। तो देखो, गांव-गांव मन में 100-100 मंडली रहे, अउ हर ला बांसुरी, हारमोनियम, तबला, सब बजाए बर आए, गीत रचना कर ले, तो यहाँ कलाकार के खजाना हवे गड़े पड़े छत्तीसगढ़ के धरती म। छत्तीसगढ़ मतलब कलाकार के गढ़ कहे जाए। कलाकार के गढ़ कहे जाए। तो ओमन ला बस अवसर के जरूरत है, तो फिर हमर छत्तीसगढ़ के नाम अउ आगे बढ़ही। जी। वो कलाकार मन के माध्यम से। वंदना प्रभु वंदना, करते हैं तेरी वंदना। अर्चना प्रभु अर्चना, करते हैं तेरी अर्चना। वंदना में तेरी बात जो, वो दूसरों में है कहाँ। अर्चना में तेरी शक्ति जो, मिलती है गैरों में कहाँ। तू है अपना परम पिता, जीवन की डोर को थामना। तू है अपना परम पिता, जीवन की डोर को थामना। वंदना प्रभु वंदना, करते हैं तेरी वंदना। जात जात आप मन हमर दर्शक मन ला का संदेश देना चाहू मैम? मैं दर्शक मन ला यही कहना चाहूँ, क्योंकि आप मन सब जो मन सुनत हव, तो वो लोक संगीत म रुचि रखथव, छत्तीसगढ़ी संस्कृति म रुचि रखथव, अउ छत्तीसगढ़ के माटी के रहवैया हव, तो यही कहना चाहूँ कि कलाकार मन ला, आप मन ला, कि छत्तीसगढ़ के संस्कृति के विविधता ला संजो के रखव, अउ नव पीढ़ी ला शिक्षा देवत रहो कि का हे कर्मा, का हे ददरिया, का हे सुआ, छत्तीसगढ़ के संस्कृति का हे, खान पान का हे, रहन सहन का हे। जितना विविधता हवे, ओला बचाए रखने के प्रयास करव, क्योंकि ये जो अंग्रेजी सभ्यता आवत जावत हे, तो छत्तीसगढ़ी पकवान, छत्तीसगढ़ के लोक संगीत, छत्तीसगढ़ के रहन सहन सब सिरावत जावत हे। तो ओला हम बचाए के रखना हे, अउ किस प्रकार से अंतर्राष्ट्रीय स्तर पर एला ले जाना है, छत्तीसगढ़ी ला मंच दे बर हे, एखर प्रयास करना चाहिए कि अपने मौलिक स्वरूप ला, छत्तीसगढ़ के संस्कृति अपन मौलिक स्वरूप ला मत, ओखर पहचान खो पावे, अउ हमन सबके महती जिम्मेदारी कि एला बचा के हमन रखन। जी। इतना मैं कहना चाहूँ। हमर मोर मितान चैनल के बारे में का कहना चाहू मैम? लगातार हमर छत्तीसगढ़ के कलाकार मन से हे रूबरू करवात इथन दर्शक मन ला, एखर बारे में कुछ? मैं तो मोर मितान चैनल के कार्य देख के आत्मविभोर हो जात हूँ, और अपन जीवन काल में अइसने चैनल मैं नहीं देखे हूँ। सही कहत हूँ, मैं आगू में नहीं कहत हूँ, ये मोर आत्मा से मैं बात कहत हूँ कि छत्तीसगढ़ के जितना इतिहास के पन्ने में जो गायक मन हैं, कलाकार मन हैं, ओला उजागर करे के प्रयास करत हो, जेमन छिप गए हैं, हाशिए में चले गए हैं, जे कलाकार मन, बड़े-बड़े कलाकार मन, पुराने कलाकार मन, ओखर माध्यम से आप मन पुराने लोक संगीत के विधा ला दर्शक मन के सामने लावत हो, वो कलाकार मन के वीडियो ला आप मन सामने हमन ला देवत जावत हो। ते हमन पुराने जन के बारे में आगे दर्शक दीर्घा मन जानही कि पुराने कलाकार मन कैसे रहिन, पुराने जो लोक विद्या रहिस हे, वो कैसे रहिस हे। ते बहुत महत्वपूर्ण बीड़ा आप मन उठाए हो दिलीप जी, एखर ला मैं आप ला साधुवाद देथौं, बधाई देथौं, और आगे भी आपके कार्य बढ़े और आप मन के अंतर्राष्ट्रीय लेवल पे ये पहचान बने, ऐसे मोर ईश्वर से विनती है। इतना मैं कहना चाहूँ और आप ला बहुत बहुत बधाई। आप ला भी बहुत बहुत धन्यवाद मैम, जो आप मन हमर चैनल के लिए इतना कुछ आप बात कहे हो। तो संगवारी हो, ये रहिस हमर बीच में, हमर बीच में रहिस हे लोक गायिका, सुगम गायिका और गीतकार डॉक्टर मणि मेखला शुक्ला जी, और उखर मन से हमन गोठ बात करेन। संगवारी हो, मैं आशा करत हूँ आप मन ला ये गोठ बात ह अच्छा लगिस होही, और अच्छा लगिस होही त हमर ये वीडियो ला आप मन जरूर लाइक करो, शेयर करो, और हमर ये वीडियो ला अगर यूट्यूब में देखत हो तो यूट्यूब के मोर मितान चैनल ला आप मन जरूर सब्सक्राइब कर दूहू, और फेसबुक में अगर देखत हो तो मोर मितान के फेसबुक पेज ला घलो आप मन ह लाइक कर दो संगवारी हो। अभी के लिए मोला दो विदा, अउ अइसने हमर छत्तीसगढ़ के कलाकार मन ला मैं ह, चाहे वो नवा कलाकार हो चाहे पुराना कलाकार हो, आप मन के बीच में लाए के बिल्कुल प्रयास करत रहूँ। तो अभी के लिए मोला दो विदा। कैमरामैन विक्की निर्मलकर के साथ मैं दिलीप कुमार, मोर मितान। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मुझे तो ये चैनल बहुत अच्छा लगा। आप लोग बहुत अच्छे लोग हैं जो छत्तीसगढ़ लैंग्वेज को आगे बढ़ा रहे हैं, इंडस्ट्री को आगे बढ़ा रहे हैं। तो मुझे लगता है कि ये जो एक तरीका है आपका यूट्यूब के माध्यम से, जो आप छत्तीसगढ़ी लैंग्वेज को आगे प्रोत्साहित कर रहे हैं, this is very nice। और ये आप प्लीज़ करते रहिए, keep it up with the good work।